हाँ, लाइट है। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर अपन यूट्यूब चैनल सीजी कौशल्या डहरिया के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, मैं हा तीजा ले वापस आ गे हूँ और एकदम मस्त मस्त साड़ी ला हूँ संगवारी हो। गिफ्ट में मोला बहुत अच्छा अच्छा साड़ी मिले है। तो मोर तीजा के लुगरा में कलेक्शन आप मन ला दिखात हूँ। मोर तीजा में मोला कैसन कैसन टाइप के लुगरा मिले है, तेला आप मन के साथ शेयर करत हूँ, है ना? त ब्लॉग में बने रहू। देखो संगवारी हो, सबसे पहली नहीं, मैं जे दिन उपास रहूँ ना संगवारी हो, ते दिन के दिखात हूँ पहली साड़ी। ये देखो संगवारी हो, ये दे, ये ऑरेंज कलर के साड़ी है। ये दे, एला ना मैं उपास रहे हूँ ते दिन पहिने रहे हूँ संगवारी हो। ये दे मस्त वाले। और एकर ना ये दे ब्लाउज, ये दे सिलवाए रहे हूँ, सिंपल से ब्लाउज है। ये दे, कमेंट में बताना कैसे लगत है साड़ी। हाँ, ये एक साड़ी हो गया। अब दूसरा दिखात है ना, ये देखो एक ठो और साड़ी है, मस्त है, हादे फिरोजी लाइट कलर के। अउ एला मोर मौसी मन दे हे, मोर मौसी कर दे संगवारी हो। त बताना कैसे लगत है आप मन ला। एकर झिल्ली नी निकालो संगवारी हो, इसने दिखात है ना। ये दे, दो साड़ी हो गया है। और ये है तीसरैया साड़ी, ये दे पिंक लाइट कलर के, लाइट पिंक कलर के संगवारी हो। ओकर धागा बंधारिस त नी निकाले हो, एला देखात है निकाल के। ये देखो, ये दे लाइट पिंक कलर के है संगवारी हो। कैसे लगत है बताना कमेंट में, है ना। ये दे, ये दे कुछ इस टाइप से दिखत है साड़ी है, मस्त लगत है, एकदम सॉफ्ट है, बढ़िया से अच्छा लगत है। ये दे, आप मन ला कैसे लगत है जरूर बताना कमेंट में। अउ ये दे, अउ एला का साड़ी किथे, एला ऑर्गेंजा साड़ी किथे काते, है ना। ये आजकल ट्रेंड में बहुत चलत है साड़ी है संगवारी हो। ये दे बहुत प्यारा है, देखो एकर पल्ला, ये दे, और एमे झूमर लगे, बताना कमेंट में, है ना। ऑर्गेंजा साड़ी है ये, है फिरोजी कलर के। ये दे से। और ये हो गए चौथा नंबर के साड़ी, है ना। और ये है पांचवा नंबर के साड़ी। ये देखो संगवारी हो, पांचवा नंबर के साड़ी है। ये भी ऑर्गेंजा साड़ी है। ये भी मतलब काई कलर के, डार्क ग्रीन कलर के संगवारी हो। ये देखो कैसे लगत है, एला भी बताना है। पांचवा नंबर के साड़ी है। अब ये है छठवा नंबर के, मोर फेवरेट, ये मोर फेवरेट ऑर्गेंजा साड़ी है संगवारी हो। एला मोर माँ हा पर्सनली मोर बर ले रिहिस तीजा के सेती। और कमेंट में बताना कैसे लगत है, मोर फेवरेट है। एला दिखात हाँ आप मन ला, छठवा नंबर के साड़ी है ये। अउ एमे मस्त ये दे बारीक बारीक ये लगे है, का बोलथे एला, नग लगे है, नग, एकदम डायमंड टाइप के नहीं रहिथे बारीक बारीक, तइसने। अउ ये देखो एकर पल्ला बहुत ही प्यारा मस्त लगत है, पार्टीवियर साड़ी है संगवारी हो। कैसे लगत है बताना कमेंट में। ये देखो, अब एला लगा के दिखात है ना। ये देखो, कैसे लगा संगवारी हो, आप मन ला जरूर बताना है ना कमेंट में। तो मोला ना टोटल संगवारी हो छह ठो साड़ी मिले है तीजा में, और में सबसे फेवरेट साड़ी मोर ये है पसंद के ऑर्गेंजा साड़ी। और ये है ग्रे कलर के, डार्क ग्रे कलर के साड़ी है। आप मन बताओ कि सबसे अच्छा कौन से कलर के साड़ी दिखत है, है ना? बिल्कुल कमेंट करके बताना। ये देखो, इतना सारा साड़ी है, एक, ये दो, ये तीन, और ये चार, पाँच, छह साड़ी। छह साड़ी में सबसे बढ़िया साड़ी कौन से कलर के दिखत हे, बिल्कुल कमेंट करके बताना है ना संगवारी हो। ये मस्त। तो संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगे, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। मिलूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ढेर सारा मया दुलार बनाए रखू संगवारी हो, और बहुत सारा प्यार दुलार दिखाहू और सपोर्ट करू, है ना।